बेईमान, ते काला खास काला नहीं, पूरा मोर मुंह म लान के थूक दे रे। अरे बाबू। ओए। कोन गाँव रथस गा? कोन आ? तोला पूछथों। अरे मैं रथों ग्राम संसारगढ़ हरेखा पायली। वाह रे संसारगढ़ हरेखा पायली वाले। त जी। अरे मैं कोन गाँव रथों जानथस? अरे कोन गाँव रहत होबे गा? अरे मैं रथों ग्राम पांगरी। तो ले ना, का होगे पांगरी वाले? हमरे गाँव में आना। हाँ। और हमी ला धमकी मारना। हमी ला धमकी मारना? नहीं, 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 नहीं। मतलब ये आदमी गाँव के गा, एकर से भड़क के बात करूँ त मोर काम नहीं बनी। ये भैया। ओए। मतलब ती गाँव के किसान हरस? ये बाबू। ओए। मैं हा गाँव के किसान नो हों गा। त गा? मैं हा गाँव के पूरम पूरा बेईमान हों, बेईमान। ए, मैं तोला बेईमान नहीं कहत हों भैया, मतलब ते गाँव के बुजुर्ग सियान होबे। अइसे मान ले बाबू। त एक ठन बात पूछूं, बता डारबे? पूछ ले। इंचे एक झन माखन लाल निषाद कते कर रथे, मोला बता दे भैया। ये भैया। ओए। इहाँ कोई असाद वसाद नहीं रहय गा, सब राधा स्वामी। नहीं भैया, इंचे एक झन माखन लाल निषाद रथे, ओकर मोला पता चाहिए संगवारी। वो आदमी ला नहीं चिन्हे भैया? तब बचपन में चिन्हत रहेंव, गजब दिन होगे, काला चिन्हूं गा? अरे जेन आदमी ला खोजत हस ना। हाँ। अरे माखन लाल निषाद। हाँ। मिही तों जी। हाँ। ते माखन लाल निषाद हस? हाँ। त ते मोला नहीं चिन्हस जी? कोन हस भैया? अरे हरेखा पायली वाले शिवराज सिन्हा जी। हाँ, रे भोकवा नहीं तो। मोला नहीं चिन्हे ले ना। का वही ला नहीं कथे? हाँ। मैं हा कलार टूरा हों कहिके। तोला का? ए, कलार अउ सिन्हा काय रे? मैं नहीं जानों भैया। जइसे केवट अउ निषाद एक के, ओसने कलार अउ सिन्हा एक के। वाह संगवारी। त जी। बड़ दिन में मुलाकात होय हे भैया। होय हे भैया। हाँ, लोग लइका मन कइसे हे? सब बढ़िया हे। घर दुआर हा कइसे हे? वहू सब बढ़िया हे। अउ तुंहर घर के हा कइसे हे? नहीं, सबो बने त हमर घर के का होही? बात अइसन हे भैया। कइसे? लोग लइका के खबर ला लेवत हों। पूछे हस भैया। घर दुआर के खबर ला पूछत हों। अरे वहू ल पूछ डरे गा। ये घर के माता ये लक्ष्मी होथे भैया। सही बात हे संगवारी। त ये लक्ष्मी मन के खबर ला काबर नहीं लेहूं गा? माखन भैया। ओए भैया। वहू सब बढ़िया हे संगवारी। वाह संगवारी। अउ तुंहर घर के लोग लइका मन हा? मोर घर के लोग अउ लइका के बारे में पूछथस भैया। हाँ भैया। मोर घर के लोग अउ लइका के हाँ। अता नहीं हे ना पता जी। लगथे भैया तोला घर ले निकले 3-4 महीना होगे होही। घर नहीं गे त ते काला जानबे जी। वाह। हाँ, हाँ। मैं तो घर में रोज के जाथों जी। त कइसे अता ना पता जी? अरे भाई। हाँ। मोर तो बरे बिहाव नहीं होय हे। हाँ। त कहाँ के लोग अउ लइका के अता अउ पता? वाह रे बेईमान, त उही ला कथे मोर बर न बिहाव ते कहाँ ले बाल गोपाल कहिके। माखन लाल। ओए। वइसे तोर घर में कतिक धान हो जाथे? मोर घर में एको कनी धान नहीं होय भैया। त ते काला खात होबे भैया? खेत में होथे तेला खाथों भैया। अरे माखन लाल, अरे हर किसान भाई मन 4 महीना खेती करथे। करथे। जइसे मेहनत करथे वइसे फसल पाथे। फसल पाथे। तहूँ बराबर मेहनत करत होबे, अरे थोड़ा बहुत तो धान ला पात होबे भैया। काला बताओं शिवराज भैया। कइसे जी? एक कट्टा भर धान ला पा लेथों गा। माखन लाल। ओए। मात्र कट्टा भर धान ला पाथस। एक कट्टा धान ला पाथों। अब ये 12 महीना के जिंदगी निकाल डालथस। ये गुजर बसर ला कर लेथों भैया। माखन भाई। ओए। अगर ते मोर साथ में चलबे मोर भैया। हाँ, संगवारी। ते कट्टा भर कहाथस, गाड़ा गाड़ा धान पाबे भैया। अइसन बात हे शिवराज भैया। हाँ जी। तोर संग में जाए बर तैयार हों गा। अइसे? हाँ। लेकिन तोला मोर साथ दे लगही मोर भैया। ये न का होही, संग ला दे देहूँ मोर भैया। ले ठीक हे संगवारी। चलन भैया। बोलो सरस्वती मैया की जय हो। अपने अपने गुरु गोविंद की जय हो। अजी हाँ, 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 हाँ। तो सदा भवानी दाहिनी, तो सदा भवानी दाहिनी, दाहिनी। वाह भैया। सन्मुखी गौरी गणेश जी। गणेश जी। पांच देव मिल रक्षा करे। वाह संगवारी। ब्रह्मा विष्णु महेश। तुमला टोपी सुमरनी मोर भैया। अच्छा। अउ गुरु ने दिए बकसीस जी। बकसीस जी। वाह संगवारी। छोटे छोटे हम लइका आए। वाह भैया। अउ हमन नवावन शीस जी। वाह। माखन लाल, आज माटी के शरीर हे कथे मोर भाई, जेमे छोटे से मैना बइठे भइया, जे हर जगह जा जाके मया पीरित के बोली भाखा ल गोठियाथे संगवारी। लेकिन जे दिन ये शरीर ले मैना उड़ जाही माखन लाल, माटी के शरीर माटी म मिल जाही भइया, इला तो कथे संगवा, हैं? माखन! ए माखन! तेकरे महोत्सव वाले मन आलू भांटा खवा हो, एला कस के पोजवा हो गा। खाही तान बने सूती कहिके। ये माखन! ये बेईमान! भोकवा नहीं तो। अरे मैंने कहाँ गया था जानते हो? कहाँ गए रहे? अरे मैंने गया था दिल्ली। वो दिल्ली शहर? प्रधानमंत्री मोदी सरकार के सभा में। नरेंद्र मोदी सरकार के सभा में? हाँ, हाँ। यहाँ से मैंने वहाँ गया। हाँ, ते हा वहाँ गया। सभा के लोग मेरे को देखा। हाँ, तोला देखा। और मेरे को देख करके हाँ। इतना स्वागत किया। तोर गा? मेरा, मेरा। हाँ भैया। इतना स्वागत किया। वाह, वाह। चप्पल और जूता के हार पहना दिया। इतना मान सम्मान। इतना स्वागत। हाँ जी। उसके बाद में मैंने हाँ। ये मंच में दो शब्द कहने के लिए चघा। हाँ, ते हा वहाँ चघा। इतना सम्मान किया। हाँ गा। इतना सम्मान किया। वाह, वाह। पखरा ढेला मारकर मेरे को सीधा खेद दिया गया। अउ इंचो कोई पांगरी मुही बुता करबे, तोला पथरा ढेला नहीं, दुकान ले घोलहा अंडा लान लान के फेंक फेंक के मारही। अरे बाबू, हाँ। मैं सम्मानित आदमी हूँ। हाँ। लोग मुझे देख करके सम्मान करते हैं। उसने पथरा ढेला में। और तोर जैसे कमजोर आदमी ना, हाँ। वही पखरा ढेला में फेंक के मार देता है। नहीं, नहीं, रुक, रुक, रुक। अबे हमर नाचा चलतेच हे लगातार। मैं काला बताओं। है नहीं? हाँ। घर में चलथस त तोर नाती नतनी ल पाथस। भाई गे। अउ नहीं ते फेर नाचा म आथस। ये हलाकान बुता। त लगातार रात अउ दिन तो मोर संग में रथस। संघरा हवन। त ते कति जान दिल्ली गे रहे गा? हाँ, तेरे भोकवा। हाँ, हाँ। ये तो सपना के बात हे गा। सपना के बात। वाह रे बेईमान, मतलब ते सो रहे? मैं सुते रहे हूँ भैया। माखन भैया। ओए। अरे हमला दोनों भाई ला सोना नहीं हे संगवारी। अच्छा। अरे हमला दोनों भाई ला जागना हे। अबे दाई दीदी भैया मन बैठे हे, ये हमला जगाना हे गा। ये मन ला रात भर जगाना हे। जगाना हे संगवारी। वाह शिवराज भैया। जैसे मोर से बनिस, मैं सुना डरे हूँ भैया। ते सुंघा डरे भैया। सुंघा डरे। अरे मोर के मतलब राम रमुआ सुना डरे हूँ। ते सुना डरे। पारी तोर हे माखन लाल। नंबर मोर हे। तोर हे मोर भाई। शिवराज भाई। वो? एक तो हम कभू कहन नहीं गा। कैसे? एक तो हम कभू कहन नहीं। तो कहीं नहीं कबे, कैसे सुनी? अउ कथन ना, हाँ। तो बने तान के कथन त हमला बने ला। भैया, अरे तान के कबे संगवारी त दूरिहा के रही, तेहू मन ला सुनही गा, वहू मन ला सुने म मजा आही, तहू ल केहे म मजा आही भैया। त ये जे अइसन ढंग के गोठियाथन बाबू। बढ़िया बात हे संगवारी। अइसे कर ले। हाँ। ए सरस्वती मैया के सामने में हाथ ला जोड़ ले। हाँ। अउ दोनों हाथ ला जोड़ के अपन अंतर ध्यान में मग्न हो जा मोर भैया। ले ठीक हे संगवारी। बोलिए सरस्वती मैया की जय हो। जय हो। अरे हाँ, हाँ। हाँ, हाँ। ले शुरू हो जा भैया। ये जी, अरे बड़ी पापी करे हस भैया। भैया। कोन हे? ते ह गा। हाँ? आज तै दूसर के नारी ला लाके। लाके। मैं हाँ? अरे हाथ जोड़ के माफी मांग ले। कोन ला, कोन ला, कोन ला? अजी ओकरो सरने मा। अरे बेईमान, मैं काकर बाई लाने हूँ? काकर बाई लाने हूँ? कोन ला माफी मांगूं? मैं तोला पूछथों। कैसे? कभी रुमाल के पन्ना ल पलट के देखे हस गा? का के? हर रुमाल के गा। ले ले ना, भोकवा ल केहे ल घला नइ आय गा। नान नान लइका मन बताही ओला का कथे। अरे ओला रुमाइन नहीं, रमायन कथे, रमायन। रमायन के पन्ना ल पलट के देखे हस? अइसन मौका नइ लगे हे। अउ देसी के ढक्कन ला के बेर खोल के देखे हस? वाह! जेला मैं छियों नहीं तेला कथस? बाबू, ये लंका कांड के बात हे संगवारी। कते करा के? जे समय में लंकापति रावण ह जगत जननी माता सीता के हरण करके लेगे रिहिस मोर भैया। वो तो लेगे रिहिस हे गा। वो समय में छोटे भाई विभीषण ह। का होगे? लंकापति रावण ला बार-बार समझाथे। कइसे जी? भाई लंकेश। हाँ। अभी भी वक्त और टाइम है। हाँ। जगत जननी ले वापस कर देबे। हाँ। रामचंद्र जी के शरण में जाके गिर जाबे। वाह भैया। आज भी तोला क्षमा कर दिही कहाथे मोर भैया। वाह संगवारी, ते मोला कहाथस ते मैं तो बड़ गुस्सा हो गे रहेंव भैया। ते रिसिया गे रहे गा। ते मोला माफ कर दे मोर भैया। मोर डहर ले माफी हे बाबू। बहुत बड़े ज्ञान के बात ला बतास संगवारी। शिवराज भैया। हाँ। ते ह केवट के संगत में परे हस गा। तोर संगत ला कभू जिनगी में नइ छोड़ों भैया। केवट के बात हे दाई ददा हो। हाँ। रामायण में मिलथे, महाभारत में मिलथे। मिलथे भैया, मिलथे गा। अउ कलार के बात हे तो कोनो जगह नइ मिले रे। तोला का बता? ये तो बार-बार मोर जाते पात ला करबे रे अंधरा। त मैं गलत ला थोरे बोलत हूँ भैया। अतिक सेखी मारत हे, सेखिया केवाटो कहि के। देखबे तोर मारे नानचुन मछरी नइ बाचे। वइसे कबे त हम तो चिंगरी नइ बचान। अतिक फेंक फेंक के गोठियाथस, चल भले एकाठन भजन ला सुना। शिवराज भैया। कइसे? ये छत्तीसगढ़ के माटी में जनम ले हन। ये तो माटी के सरी ला पाहन मोर भाई। छत्तीसगढ़ महतारी के बखान ला कर लेथन। हाँ। अब ये भवसागर ले पार हो जाथन मोर भैया। अरे, अइसन मौका बार-बार नइ मिले मोर भैया। चलन भैया। हाँ जी। ये छत्तीसगढ़ महतारी के बखान ला कर लेथन गा। ठीक हे भैया। भैया जी मोर छत्तीसगढ़ के माटी। वाह भैया, ये पूरा छत्तीसगढ़ के माटी। हाँ भैया। आज एला का होगे संगवारी? मोर छत्तीसगढ़ के माटी। हाँ, हाँ। जेकर हवे जबर छाती। जबर छाती, वाह संगवारी। अउ जेला कहिथे गा भैया। का कथे मोर भैया? अउ एला कहिथे ओ दीदी। का कथे संगवारी? छत्तीसगढ़ महा। जय हो। एला कहिथे गा भैया, एला कहिथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी ना। मोर छत्तीसगढ़ के माटी। मोर छत्तीसगढ़ के माटी जेकर हवे जबर छाती। एला कहिथे गा भैया, एला कहिथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी ना। एला कहिथे गा भैया, एला कहिथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी ना। मोर छत्तीसगढ़ के माटी। इहाँ देव धामी के डेरा, ठाकुर देव के बसेरा, मड़वा हे गौरी ओ गौरा, घरो घर तुलसी चौरा। इहाँ देव धामी के डेरा, ठाकुर देव के बसेरा, मड़वा हे गौरी ओ गौरा, घरो घर तुलसी चौरा। इहाँ देवता मन। ओ देवी देवता मन। इहाँ देवता मन कहिथे गोटी कहिथे गा भैया। वास्तविक में माखन लाल। हाँ भैया। आज ये दुनिया ला देखथन संगवारी। का देखत हन गा? ये पूरा दुनिया मोह माया में भुला गे भैया। अरे तनहा गे। आज हर जगह देखे ला मिलथे। का मिलथे? ये मोरे, ये मोरे कहिके रात दिन झगड़ा होवत हे गा। अरे मोर मोर में भुला गे मोर भैया। लेकिन आज बनाने वाला ला घला कहिथों माखन लाल। का कहिथस गा? अरे खेती खार के पट्टा बना दिस। बना दिस। घर दुआर के पट्टा बना दिस। बना दिस। लेकिन बनाने वाला ये तन के पट्टा नहीं बनाइस मोर नहीं बनाए मोर भाई। इला का कथे भैया? का कथे संगवारी? जेला कहिथे गा भैया। अउ एला कहिथे वो दीदी। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।